अरे मामा लगवाला पिया हो महुआ रे लगवाला अरे नीमिया भगहारा कहले कि अगर वो होई है नो तुन कहले कह दे कि गाना जरूर गई कौन ऐसे कि हमने के सुने के मिलत बाना ना पति पत्नी के भाव आ हुड़का के लोए पति पत्नी में मने उहे सब भजन में रहे के अनुभव हम करीला रोज रोज पढ़ाई करीला गीत संगीत में भले रवि भैया कतनो शिकायत करत रह जा सही अशोक भैया कतनो शिकायत करत रह जा अरे क्या गोलू फोलू अशोक मशोक क्या गोलू गाता है लेकिन हम अनुभव करीला जाको करीला पुराना नु हमार भाई है तो आज के गीत होत बाना ना पहले के मेहरारू के अगर बोलो मुआ बाहरा कमाए जाए हां जी तो कौना भाव में चिट्ठी लिखी कौना भाव में तोहरो के हटवाई तुरंत हम तोहरो के हटवाई वो तो मोबाइल पर ध्यान नहीं खन दे ना ना रहे ठीक बानी मेहरारू अगर बोलमुआ के छोड़ देवे हां जी एरोरा बाहरा कमाए चल जाई तो घरी चिट्ठी जब लिखाओ हां हां अब न व्हाट्सएप पर पूछ दे तरी सो वाह वाह पहले चिट्ठी लिखाओ कितना सुंदर बात लिखाई गीत में कैसे दुई आदमी तो गावल गीत के एगो गायत्री ठाकुर जी हां जी छपरा जिला में भिखारी ठाकुर कुछ ना कैसे लिखे कौना भाव कैसे लिखे वाह देखी देखी अचारा गिरल ढेर हाला मत करे सब ना गबड़ा जाए चिट्ठी लिखाओ कैसे कैसे पिया रे गवना करवलो या पिया हो अरे की गवना करवलो पिया ए पिया घरे बई अरे के खड़ा कराई मानो ना तरसत रही हो सही चाप कि अपने तो गइलो आपन चाचा ये चाचा राजा हो बाउंसर साहेब एगो भाई पर हमरा सब बुझाता हटाई इनका अरे पूर्वी बनी जिया ये हमारा गांव से आकाश भैया बड़ी पुरानी प्रेमी भाई हां जी के करा से हो सब ये पिया के करा से बोलो अरे के करा से कह पिया हो अपना दिलवा के बतिया हां जी पति देव जवाब भेजो उसकी ननदी से हंसी हो गोतिनी से बोली हो और देवरा से कही हो धनी हो हां अपना दिलवा के बतिया भक्ति एगो गीत ऐसन बा कैसन कि हमारा मरला के बाद ही गीत खत्म होई तनी मनी हाथ उठा देव सब तो मजा आई सही तनी माई बहन रो सब उठा दी चलो जगदम्बा फुआ अरे मामा लगवाला पिया हो महुआ रे लगवाला कहना लगवाला पिया हो अरे कहना लगवाला पिया हो कहना लगवाला पिया हो दुनिया के दुनिया
कमेटी के सदस्य के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद मिलो। हाँ जी बहुत ईमानदार निमिये हो घरवा माई के निमिये दुआरा हो अब मैं ढेर आदमी शिकायत तो कर लगे कि भजन में नाचल ना जाला। हाँ जी कौना भजन में ना नाचे के चाहिए? कौना में जहाँ माता और भक्त के बात हो या ना नाचे के चाहिए। सही कहेगा पति पत्नी के बात होके तो या नाचियो देबो तो भाव एगो हो जाला। सही हम सुनले बानी कि छपरा जिला के लोग कैसे कहेला कैसे अरे निमिया